आजा रे थोड़ी दूर से तुम्हारे लिए केला लाए क्या वैसे श्रीमती अगरबत्ती कहाँ के तैयारी में हो गिला हो तू नहीं खो जाना ना हो अतने दिन के छुट्टिए रह कहाँ जाता रहो कहाँ जाता बताओ हमार नौकरी लागिल नो कौची में बताई भैया हमार लंबाई नहीं खुद देखो देखो तनी 6 फीट के हमार लंबाई पर नौकरी लागल बा कौची में हां मलेटरी में ई मलेटरी का कहला मलेटरी का कहला हां बताओ का हाथना बढ़िया नौकरी कभी कहता की ई मलेटरी का कहला का कहला मलेटरी तो नौकरी कहल जाला मलेटरी वो नौकरी कहल जाला यानी कि मलेटर मलेटरी वो नौकरी कहल जाला जौन मॉले में तनिको लेट ना करी ओकरे के मलेटरी कहल जाला हां ई काले ले बड़ा हो होई एनु सरकार के तरफ से हमरा हथियार मिलल बा ई बंदूक ई नया डिजाइन ह हां एकर नाम का ह एकर नाम हां एकर नाम सुनलू का करबो कि तोहार एथिए फाट जाई अरे दिमाग कैसे बोलो ऐसे बोलो एकर जान तरू का नाम हो क्या नाम है ए बंदूक के नाम हो AK 52 अरे छुछुंदर हम छुछुंदर हई छुछुंदर त बिल्ली में घुसला सन नली में घुसला सन हम कबो तहरा बिल्ली में घुसल बनी बोका कहीं का बोका हई 1 के 52 है रे हां हमने बोका हई 1 के 52 है 1 के 56 ठीक 1 के 56 का नाम हो ई छूटेला हां कहतरी की छूटे हां रात दिन हां हम ओदर पे गोली चलावत हनी ओदर पर अरे उजबुक बॉर्डर पर ठीक बॉर्डर पर मुहा में साथ बुला ओदर पर रात दिन गोली चलावत हनी तनी छोड़ के देखावा केने छोड़ी नहीं छोड़ा हेने कोई बा ना नु ना हो केहू पर लागी ना नु ना हो हवाई मारी ना हो हेने हवाई मारो काहे हो बाप रे बाप ई तो बॉय के मारता हो बॉय को का मारेला हां हेने मारता हेने हां हो एने कोई नहीं खे होने कोई नहीं खे हेने हां काहे हो हे बाप रे बाप का हो गई एकर बिलिया सकेत बा एमे गोलियां अटक गइला सुधरेगा कि नहीं रे काहे सुधरेगा कि नहीं माने काहे कौन गलती के नौकरी लागल त हम कौन गलती कइले बने काहे ना गलती कइला हो काहे गलती कइली हम ना कइला हो काहे कहबू ओ घरी कहबू की एक बिलिया में लगाए वाला ले तो कौची कान में के सुधर जाओ का करबू कि महान दिया जाए अच्छा कि छोड़ दिया जाए अरे चिपोरा ना बढ़िया बा छोड़ दो त बढ़िया रही अरे मार दिया जाए अच्छा कि छोड़ दिया जाए अरे बोल तेरे अच्छा अरे जान कि कौन जान हो अच्छा ही बताओ का हाँ ई कौन जाम हो ई तरहे जाले कौन जाम निकलता ई नया स्टाइल है एक पक देबू पी लो एक पक दे दो बाप रे उहे मने कि जान दिया अच्छा कि जहर दिया का कहतर का अरे बोल तेरे साथ बाप रे बाप काय हो तो बड़ा बढ़िया
लड़की बड़ी का बोलो हम ना रहती कि ना हाँ मने ना रहती सुना हो और गीत का फरमाइश है का हो चलिए आइए का कहतरू का कि तू मोहब्बत कैलो अच्छा आर कहला देवनी खास करके अभय जी के फरमाइश बा का कहतनी अभय जी हो तू मोहब्बत कैला आर कहला देवनी अच्छा आज काहे गईला तू भूल
शानदार पुरस्कार फॉर्म माननीय अभय जी की तरफ से बहुत बहुत पुरस्कार कंपनी की तरफ से लाख लाख शुक्रिया।